फटाफट, फटाफट। भैया, भैया, पीयूष भैया हट जाओ। अच्छा, फोटो ले रहे हो? नहीं, फोटो भी लेना है। फोटो अंदर लेंगे ना। हाँ, हाँ, हाँ। त संगवारी हो, देख सकत हो, सुबह सुबह मैं आप मन ला 16 दिखात हों। देखो यार, 16 प्लस 16, मात्र 16, और ये 16 प्लस आ रहा है। देखो कितना सारा मॉडल भैया मन करा आ चुके हैं। रुक जा, रुक जा अभी। हाँ, चल निकाल दे, चल निकाल दे, अपन एडिट कर लेबो। हाँ, दिखा, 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 दिखा। वाह! पूरा गगन मोबाइल में तो आज तहलका हो। गगन मोबाइल में तहलका भाई आ गए हैं। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि अब तक बिहनिया बिहनिया दीदी ब्लॉग चालू करते कहाँ रोड में पहुँच गए करके, तो मैं आप मन ला बता दूँ, आज कुछ सरप्राइज होने वाला है, जोला मैं आप मन ला डायरेक्ट नहीं बताऊँ, इनडायरेक्ट बताऊँ, मतलब कि आप मन देख सकत हो मैं कहाँ खड़े हूँ, मोबाइल के शोरूम में, है ना। तो अब आप मन गेस करो कि मैं कुछ नया लेने वाला हूँ का? ते बता, कुछ नया लेने वाले हो? बताऊँ, कमेंट में बताही ना। अच्छा, ऐसा है क्या? अच्छा, उधर खड़ी हुई है, दिखती, उधर खड़ी है। अच्छा, तो ठीक है, तो चलो फिर चलथन संगवारी हो अंदर और देखथन का है का नहीं, है ना। मैं तो कुछ लेने वाला है, तभी अतका रेडी होके आया हूँ पूरा। और लुक ला दिखाना यार। ओ वाओ, कैसे क्या बात है संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ तो। ठीक लगा था? मस्त लगा था एकदम। मस्त लगा था। बस थोड़ा सा कपड़ा टाइट है तो ऐसे लगा था। मोटी तो नहीं लगा था ना? नहीं। नहीं, ठीक है। Done, done, done. तो संगवारी हो, हमन अंदर आ चुके हैं और गगन भैया भी पहली बार इतना सुबह दुकान आए हैं। बताओ, 12 बजे सो के उठथे, 1 बजे दुकान ओकर पहली आए नहीं हुआ। नहीं, ठीक है, लेट नाइट सोते भी भाई। सही बात है, काम बहुत बड़े है तो लेट नाइट तो जगना ही पड़थे। 11-12 बजे दुकान ले जाथे भैया घर। क्या बात है। थोड़ा फॉलो करो, प्राची से ज्यादा सब्सक्राइबर करो। ये अच्छा। संगवारी हो, गगन मोबाइल ला फॉलो करो, डगनिया वाला पेज ला, एक ही तो पेज है ना, एक ही पेज है और दो दुकान है भैया मन के, रामनगर और डगनिया में, तो फॉलो करो भैया मन ला। और भैया मन के आज कुछ इवेंट है, तो हमन आए हैं, सरप्राइज है, आप मन ला आगे दिखी वीडियो के माध्यम से। ये सब ला, नहीं, एती नहीं दिखा सकन, एती दिखाबो तो पता चल जी। तो ठीक है ना, तो हाँ, दिखाबो बाद में। बाद में दिखाबो। या राइट। तो देखथन अभी का होथे। और अतका सुबह से आए से तो एकदम अलग टाइप के लगा था आज। नींद आथे। तो संगवारी, जैसे कि मैं आप मन ला बता रहे हूँ कि मैं आए हूँ गगन मोबाइल, मोबाइल ले बर। तो आप मन गेस करो कि कौन से फोन ले सकत हो। फ्रंट से देखो, आप मन ला कुछ समझ आथे? नहीं आथे? Just wait. Tan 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 tan. देख सकत हो संगवारी हो, आईफोन 16 हो चुके हैं आज लॉन्च और मैं लेवत हूँ 16 प्रो। कैसे लगी सरप्राइज? एमा के जबरदस्त आप मन ला फीचर बता दो। अभी जो 16 है ओकर हवे एआई वर्जन और साथ ही साथ जो ये देख सकत हो आप मन, पहली हमन का करन, लॉक रहे फोन हा, तो एमा करन फिर ऐसे जान बहुत दिक्कत हो। अभी एमा सेकंड बटन दे हे, एमा से आप मन क्लिक करू, डायरेक्ट कैमरा खुल जाए। वाओ, ये सबसे बेस्ट फीचर है हम जैसे ब्लॉगर्स मन बर। नाइस ना? एक नंबर, वही में जूम वूम सब हो जाए। हाँ, जूम वूम सब हो जाए। तो संगवारी, आज मैं आप मन से मिलात हूँ दीप्ति अग्रवाल से। आओ, बहुत ही जोहार संगवारी मन। अरे, बहुत अच्छा लगिस कि ऐसे बोलिस करे, काबर कि आप मन ला तो सीजी नहीं आत होही ना। हमन ला आथे गा। आथे गा? अरे वाह, क्या बात है। टूटे फूटे सही टूटे फूटे नहीं, नहीं, जरूरी है, जरूरी है। तो आप मन तो एला जानते हो, अगर नहीं जानत हो तो एक पेज ला जल्दी जाकर के फॉलो कर लो संगवारी हो। बहुत ही फेमस है, बहुत ही जबरदस्त इन्फ्लुएंसर, एक नंबर ब्लॉगिंग करथे, मजा आ जाथे एक ब्लॉग देखो ना। और जो कॉन्फिडेंस लेवल है ना, इतना ज़्यादा हाई है ना, जेकर कोई लेवल ही नहीं है, सच में next level. Thank you so much, मजा आ गया। तो क्या करना, सेकंड टाइम भी रखना ना? हाँ, हाँ, दादा बोला था जल्दी जा यार, मेरा काम है करने में। नहीं, नहीं, कंटिन्यू। बाप रे, पूरा कार्टून भर भर के लाया गगन भैया तो ये बार। और सबसे पहले रायपुर में गगन भैया के दुकान में, कैसे? सबसे ज्यादा, सबसे ज्यादा। अरे, क्या बात है। गगन मोबाइल में सबसे पहले आते हैं और सबसे पहले लेने वाला कौन है? मैं, प्राची उपाध्याय। क्या बात है, ओहो। 16 प्रो, you know ना, 16 प्रो। ओहो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं लेवत हूँ 16, तो आप मन गेस करो मैं 16 के कौन से मॉडल लेवत हूँ। ते बता दे, चल। मैं बता दूं तो वो मन काला बताए। तोला पता है? तो? तोला भी नहीं पता है। पता है। तोला भी नहीं पता है। पता है। दिखा, पीछे बैक करके दिखा। दिखा। ये मैं लेवत हूँ संगवारी हो आईफोन 16 प्रो। क्या बोलती है पब्लिक, अब मचाएंगे पूरा। करो इधर, इधर अनबॉक्सिंग करो। वो मेरे स्टेज में थोड़ा रोल कर रहे, बढ़िया पटाखा वटाखा फूटी, तब जाके अनबॉक्सिंग होही ना, तब फील आही एकदम कि हाँ, लेवत हूँ मैं नया फोन। चालू करो। रुक जा, अभी मत करो, एक सेकंड रुक जा, एक सेकंड। ठीक है। टाइम लगेगा। उस तरफ चले जा। हाँ, दिख रहा है ना वहाँ से बस। क्या बात है संगवारी हो, देख सकते हो अपन हमन ले 16 प्रो ओकर अनबॉक्सिंग करत हन अभी। वो भी गगन मोबाइल के सामने में और पीछे में लगे फटाका अभी फूटने वाला है। रुक जा, एक बार फिर से, अब पूरा स्टार्ट करो, फिर से, चलो। फूटी फूटी। हाँ, चलो फिर से। ये 16 प्रो ले ले। क्या बात है। नेक्स्ट लेवल में फूल तो मतलब आज रात तुमला नींद भी नहीं आने वाला है। एकर मैं करने वाला हूँ अभी अनबॉक्सिंग। रुक जा भाई। यार, इसे जल्दी चालू कर। अब कट टू कट कर लेंगे अपन। चालू रहन दे, बंद मत करो। हाँ, पहुँच गया, पहुँच गया, पहुँच गया, पहुँच गया भाई। संगवारी हो, फटाका के नाम से रुके ना मना। हाँ, हाँ। फटाका लगे पास में यार। फटाका लगे, एती हमर मन के सुखा दे। ए, ए। ये भी फूटेगा क्या? वाह। पास आ जाओ। वाह, ये मस्त, जबरदस्त हो गया यार। ये वाला है। फूटेगा, क्या बात है, नया फोन लेने की बधाई हो आपको बहुत बहुत। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। नहीं तो अभी आपका संगवारी हो, देख सकते हो, अनबॉक्सिंग हो चुके हैं। और मैं ले चुकी हूँ फाइनली, मोर हाथ में आ चुके हैं 16 प्रो, अभी वाइट कलर, जेकर कोई हद नहीं है भाई, कितना स्मार्ट है और कितना स्लिम है, just like me, you know ना। ओहो, क्या बात है। 1 TB रखे है भाई, मैं तोला बता दूं, बहुत पैसा है। हाँ, भाई दिखा, भाई दिखा, भाई दिखा। पैसा, मोटी ये ले, चैन, मोटा ले। पैसा, you know। Influencer. Chhattisgarhi बोलना है। बोलना छत्तीसगढ़ी में। हाँ। ठीक है, एक झन लड़का है हमर छत्तीसगढ़ के, मोला नहीं पता ओकर नाम। हाँ। वो भाई है ना, कैसे कहते पता है? तोरे जैसन है ओकर, मतलब वो जो हाँ, हाँ, हाँ। वो जो कहिथे ना, हाँ। ओकर मतलब ना, मैं अभी बताऊँ त तोला समझ आही। जैसे मैडम हा हो गए अभी, ओकर मतलब वही है, ओकर मतलब हरे आ जाओ और छा जाओ। अरे वाह, इसलिए छा गए मैडम। धन्यवाद यार, बहुत अच्छा लगी। ऐसे कॉम्प्लीमेंट तो मोला कोई इन्फ्लुएंसर, अदर इन्फ्लुएंसर नहीं दे रहिस हे। अच्छा लगी, कॉम्पिटिटर दिस हे। Thank you so much. Compliment, ठीक है, ये एकदम दिल से निकले हुए। नहीं, नहीं, अच्छा लगी। हाँ, देना होला ओकर। हमन ला मरसा लगाही पड़ी 100 के तक। 100 के तक तोर अभी बहुत तारीफ करियो, 100 के बाद तो तोला नहीं मिली। अरे, एकर 100 के होत ले बहुत तारीफ करी का, ऐसे नहीं है। स्टार्टिंग में डाउन टू अर्थ है ना, वो आखिरी तक डाउन हाँ, तोला राइट। बताऊँ भैया, मैं देख, मैं जब मोर 100 के हो जैसे हम अभी हैं, वैसे हम कभी भी नहीं, वो मतलब ओकर से ये सब चीज अलग चीज है। कैसे भाई? अभी मैडम खुद 100 के तक बेटा तोला मरसा लगा। हाँ, तभी आपका भी चेंज हो गया है, है ना? तभी आपका हाँ, ये कंपटीशन में है। हाँ। केक नहीं काटो का हाथ में तो। अरे यार, केक कट दिया है क्या? कुछ तो दे नहीं रहे खाने को। क्या खाओगे बताओ ना, क्या खाओगे बोलो। अच्छा, ऐसे भी बहुत जल्दी पूछे हमारे जाने अरे वाह। तो 2 मिनट रुको, आपको यहीं पे, देखो होटल अभी जस्ट खुला है। यादव होटल। अरे हो, अभी हमन निकल के नाश्ता करे बर रुके हन, फोन वोन लेट रहे हन। खात हन हमन सांभर वड़ा, ओकर बाद खाबो डोसा। और इडली मोर फेवरेट है, लेकिन इडली खत्म हो गई भैया। अतका ज़्यादा टेस्टी बनाथे ना कि एकदम मतलब टाइम से पहली एकर करा खत्म हो जाथे और अतका ज़्यादा भीड़ रहिथे जेकर कोई हद नहीं है। पूरा आसपास के एरिया के मन तो एकदम डेली आथे ना, डेली मतलब डेली जो बैंक वैंक के ना डेली आके खाथे। मैं खुद शादी के पहले यहाँ आते ना डेली। सुबह उठो, भैया ला कॉल कर दो ना अंकल ला कि अंकल इतना प्लेट पैक करके रखना, तो पैक करके रखे, अगर आओ तुरंत लेकर के जाओ घर में खाए बर। अब शादी हो गई। काबर के सुंदर नगर चौक ही हरे संगवारी हो। अरे मैं हमर के घर है तीर में। यस, सुंदर नगर के सुंदर कन्या हूँ मैं। संगवारी हो, एक शूट हमार मन के कंप्लीट हो चुके हे और मैं ले चुके हूँ नया फोन, जेकर खुशी में मैं बहुत ज़्यादा पागल होए जात हूँ। ना मोला आज भूख लगत हे, ना मोला प्यास लगत हे, ना मोला नींद आवत हे, ना मोला चैन आवत हे। ओ हो हो हो, क्या बात है। और एला देख सकत हो, बेचारा एडिटिंग कर करके पूरा पसीना से लथपथ हो गए हे। ओ हो हो, बहुत मेहनत करथे बेचारा हा। और नाम सिर्फ होथे मोर, लेकिन पूरा मेहनत रहिथे लड़का के। सुन ना, नंबर ला चेक कर दो एक बार। हाँ, नंबर चेक करत, 9300516121। ही ही ही, गलत। तो सुन ना, एकर बाद हमला अउ कहीं जाना है शूट में? हाँ, पहले दो तीन काम लगा। ओ भाई, इतना गर्मी संगवारी, का बता, रात के जाता ना मन घर तो ठंडी लगथे और दिन में यहाँ गर्मी लगत हे और मेन मैं वेलवेट पहन ले हो, पार्टी वेयर ड्रेस, तो अउ ज्यादा मरत हो गर्मी के मारे। जय जोहार। जय जोहार। अरे, शर्मात हस का? अरे, वीडियो ऑन होथे। जय जोहार। का बात है, आ गई हमर गर्मा गर्म कॉफी। ओ हो हो, अतका सीरियस मुद्दा, अतका सीरियस मुद्दा और गर्मा गर्म कॉफी, का बात है। ये होथे भैया जीवन के आनंद, एला किथे। अरे, चार है ना? ज्यादा। हाँ, बहुत ज्यादा पता चले तो मुंह जल जाही रोल के चक्कर में। मैं आ चुके हूँ लोकेशन में, अभी हवे मोर एक ठन शूट, जेला आप मन ला दिखात हूँ मैं। हाँ, हेलो ममता, कैसे हस? बढ़िया। बढ़िया हस? पहचानत हस मोला? नहीं पहचानत हस? पहचानत हस ना? हाँ, देख तोर कर आए हूँ आज, वीडियो वीडियो बनाहूँ, चल तोर करके। सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। 4 बजे उठ जात हस? हमन तो 4 बजे सुतथन। जय जोहार भाभी। जय जोहार भैया। अरे मस्त लगथे एकर मन के, देख, हमन पहली आ गए, ओमन आत हो करके बोली, अभी आए नहीं है। खैर ठीक है, कम से कम जो है अपन स्टार्टिंग वाला मैं कर लो का। ठीक है फिर चलन, जय जोहार, बाय बाय, बाय बाय। अरे दीदी थोड़ा सा बिजी रहती है। देख ना, गाना सुन ना, मोला बोलन ही नहीं देवत हे। हैं? मोला बोलन ही नहीं मिलत हे, बोलन नहीं देवत हे। हाँ, बाय बाय भाभी। दीदी यार, मैं दीदी बोलत रहे हो तो कहाँ रे? बाय बाय। हाय। तो संगवारी हो, एमन ना बोल सके ना सुन सके, लेकिन एमन बतात हे कि मोर वीडियो देख के आए करके, जो कि मोला बहुत अच्छा लगिस। वीडियो में जैसे देखिस, हमन ला मेरे सामने में देखिस, तो तुरंत आके बतात हे कि आपे मन की वीडियो देख के आए करके। वो मतलब अपन लैंग्वेज में मोला दिखा के बताइस हे। बेचारा मन ना बोल सके ना सुन सके, और है ना ऐसे, लेकिन बहुत अच्छा है। लेकिन मस्त है एकदम। बहुत स्पीड से और कोटा, कोटा में रिथे करके लिख के बताइस हे मोला। बाकी तो ऐसे समझाते समझ आत हे, कोई दिक्कत नहीं है। बढ़िया बढ़िया। और देखो, अतका कुछ एमन निकाल चुके हैं, खरीदे हैं। देखो, दिखा दे। ये देखो, ये दिखा दे। हाँ, अरे गजब। एकदम मोरे वीडियो देख के आए करके बतात हे। हाँ, thank you, thank you. अच्छा लगथे, पता है, ऐसे मिलथे ना फैंस मन और बताथे कि आपकी वीडियो देख के आया हूँ या आपकी वीडियो देखथे, आप मन ला फॉलो करता है, बहुत अच्छा लगथे, सच में दिल से खुशी मिलथे। ये देखो, मैं भी हंसत हे, वो भी हंस, हाँ, हाँ, बस। बहुत अच्छा लगथे, सच में बहुत मजा आ जाथे, एकदम दिन बन जाथे मोर तो, का बताओ। कैसे जी? संगवारी हो, अभी मैं आए हूँ, कहाँ आए हूँ जी? हमन आए लव कुश फर्नीचर रायपुरा वाले ब्रांच में। और जो कि बहुत ही ज्यादा एकदम फेमस है, एकर दो ब्रांच है, एक गोंदवारा में है और एक हरे। ये वाला है। हाँ, तो अभी फिलहाल हमर मन के होही यहाँ शूट, तो बैठे हैं सर, अभी आत हे, बातचीत करबो, ओकर बाद में हमन शूट करबो। बहुत बड़ा टाइप से हावय ये जो शोरूम है और भयंकर टाइप से स्टॉक हरे, तो आप मन ला धीरे धीरे वीडियो के माध्यम से मैं दिखाहूँ। फिलहाल तो अभी बैठे हैं, वेट करत हन, ठीक है, वीडियो में बने रहो लास्ट तक, आप मन ला हर जानकारी मैं दूहूँ। तो संगवारी हो, अब हमन पहुंच चुके हैं थर्ड फ्लोर में और ए मेर हावे कैफेटेरिया। आप मन आओ, आराम से खाओ पियो और रुके के भी व्यवस्था है, पूरा रूम्स मन बने हुए हैं, एकदम बिंदास टाइप के, एकदम लग्जरी टाइप के, मजा आ गया। आप मन ला ये देखो, का उड़ा है, पूरा वाउचर ला उड़ात हे, सामने वाला ली कैसे, यही तो फायदा है, यही है। अरे फाइनली हमर मन के अब थर्ड शूट का हो चुके हैं कंप्लीट। अब हमन जाबो सैलॉन थोड़ा सा रिलैक्स करे बर भी, और वहाँ के भी शूट हावे। तो अभी फिलहाल हमन जाबो और सबसे पहले हमन कुछ खाबो, काबर कि हमन ला लग चुके है दबा के भूख। बहुत देर से हमन शूट करत हन कंटिन्यू, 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 और सुबह से निकले हन, सिर्फ और सिर्फ खाए हन तो डोसा और सांभर वड़ा। का हो गए? संगवारी हो, आप मन ला एक चीज दिखाता हूँ, एक गिन लो पहले, एक। हाँ, रुक ना, आते ना, आज निकले नहीं का होगा? अरे वाह, क्या बात है। अच्छा, छठवा। और संगवारी हो, एकर रेट हवय 90,000 रुपए, लेकिन 60% डिस्काउंट में भैया देवत हवय मात्र 35,000 रुपए। मात्र 35,000 में? बैकुंठपुर, बैकुंठपुर, हाँ, अंबिकापुर जाना था ना। रायपुर से लव कुश फर्नीचर से, रायपुर वाले ब्रांच से। क्या बात है, ये भैया देते, बताओ। ओकर बाद भी एक्स्ट्रा डिस्काउंट करे भैया। ये अच्छा चीज बताई साहब, हमन भी इसमें ले सकत है। हाँ, लेना चाहिए भैया, देख तो, अरे तेरी। इसमें कलर का ऑप्शन मिलेगा ना? जितना कलर बोलो, जो साइज बोलो। अच्छा, दे देबो का भैया। सब कलर ऑप्शन है। वाओ। एक सेंटर टेबल लगा दो भाई। हाँ, जल्दी लगाओ, जल्दी। फटाक से। वाह। जो आप मन भी आओ और लव कुश में आप मन फर्नीचर लेके जाओ, बहुत ही अच्छा रेट में आप मन ला मिलही। ये दीपावली में तो यहीं से ही खरीदी कराओ। बहुत ऐसे ऐसे ऑफर निकाल देना भैया कि सामने वाला मन ला सोचे बर पड़ही कि 60% में कैसे मैनेज करके दे जाए, भैया देवत हवय। 35,000 में आप मन ला छः छः ठन आइटम देथे पूरा सेंटर टेबल के साथ में। तो जल्दी जल्दी आओ, बहुत सारा चीज़ मिलही आप मन ला। पूरा होम अप्लायंसेस के भी सामान भैया मन चालू कर चुके हवय, और बेड वगैरह है, और टीवी यूनिट है, गोदरेज है, ऐसे टाइप से बहुत सारा सामान आप मन ला देखे बर मिलही। जल्दी जल्दी आओ संगवारी हो। और ऊपर में कैफे भी देखो, कैफे भी है, होटल भी है, सब चीज़ है। रूम्स भी अवेलेबल है आप मन ला, और बहुत ही वाजिब रेट में एकदम लग्जरी रूम बनाया भैया मन। जल्दी जल्दी आओ यार, क्या बात है। और कौन मेर आना है, तुला बता दो, रायपुरा चौक के पास में ब्रिज के पहली, ये देखो, अब ये टुरी ल देख लो, ये का करत हे, देखो। शूट करत है कि नहीं करत है? करत है ना भैया शूट। हाँ। एकदम शूट करत है। गड्डी का करे वाला तो दिखा। भैया के गड्डी है, क्या बात है। अब भैया भी एकदम मस्त है यार, मजा आ गया मिलके। और भी बढ़िया फोटो वोटो खिंचाबो, ओकर बाद जाबो। मैच कर दी। क्या बोल रहे हो? नहीं, हमारे ठेले का भी कुछ भला। अच्छा, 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 भला कर दूँ। संगवारी हो, आप मन भी आ सकत हो समता कॉलोनी में। भैया अपन ठेला लगाथे न्यू देव चाट पैलेस करके, बहुत ही जबरदस्त टेस्ट है। जब भी हमन एमेर से गुजरथन तो एमेर के चाट और गुपचुप तो मतलब कंफर्म है खाना। कैसे जी? लैक्मे सैलून के सामने। हाँ। मजा आ जाथे यार। और जितना जन भी वीडियो देखत होही ना, ओकर मुंह में जरूर पानी आही गुपचुप के नाम से, खासकर लड़की मन के, है ना, है ना? मोरो आ जाथे। देखो ना, स्क्रॉल करत करत अगर वीडियो, अगर गुपचुप आ गए, भले रात के 3 क्यों ना बजे रहे, एकदम, अरे यार, मिल जातिस, ऐसा लगथे। तो संगवारी हो, अभी हमन आ चुके हन समता कॉलोनी के एक ब्यूटी पार्लर में, जेकर नाम है क्रियांशी ब्यूटी एंड सैलॉन एकेडमी। जी हाँ, साथ मेकअप, हेयर, मेकअप, नेल्स के साथ ही साथ एकेडमी भी ये मैम चलाथे। तो चलो चल के मिलथन ओकर संग, और का का ऑफर है, थोड़ा जानथन, जानकारी लेथन। Hello ma'am. Hello. कैसे हो? बढ़िया। बढ़िया। तो का का ऑफर है आप मन के पास, थोड़ा सा बताओ, आप मन के वो होही ना। हमारे यहाँ बहुत कन ऑफर चलत हे। अच्छा, बता दो थोड़ा से, ताकि रायपुर के जतका भी होही, आ जाही आप मन के पास। हाँ, हाँ। ये देखो, अभी 999 में हेयर कट है, डिटेन है, क्लीन अप है, एमा से कोई भी पांच सर्विस ले सकत हो। अच्छा, पांच सर्विस है। हाँ। अच्छा। और ये हाइड्रा फेशियल वाला में भी है, एमा हेयर स्पा भी है, हाइड्रा फेशियल है, मैनिक्योर है, एमा भी कोनो भी पांच सर्विस लेना है। एमा है 2500, एमा है 999। 999। अच्छा। और एती हेयर के पूरा दे है। हाँ, केराटिन, स्मूथनिंग, हाँ, ये सारा Botox, hair spa, global hair colour। अरे वाह, बहुत अकन ऑफर है संगवारी हो, तो आप मन भी आओ। और यहाँ के एंट्रेंस तो जबरदस्त है, इंटीरियर बहुत ही आलीशान है। ऐसे लगा तो मैं तो कैफे वैफे में बैठे हन, कैसे ये तो बैठे भी है और मस्त पियत हे कोल्ड ड्रिंक। जबरदस्त इंटीरियर, माशाअल्लाह, माशाअल्लाह बोल डाली यार मैं, सो कट कर दूंगी। इंटीरियर बहुत ही जबरदस्त है, एकदम लग्जरी लगत हे, मजा आ गया मोला तो। अब तो ऐसे लगत हे नहीं कि यहाँ से घर जाऊँ करके। तो फिलहाल तो मैं हेयर वॉश करवात हूँ। कौन करी जी हेयर वॉश? मैं। ठीक है, आप करो, चलो। तो चलो संगवारी, स्टार्ट करथन, आप मन ला वीडियो के माध्यम से मैं दिखाहूँ, ठीक है? यही ना? हाँ। तो संगवारी हो, मस्त मोर हेयर वॉश हो चुके है और बढ़िया से मसाज दिस हे, तो अतका रिलैक्स लगत हे ना, बिजी शेड्यूल में भी बहुत मजा आ गया कसम से। और इतना फ्री लगत हे, ऐसे लगत हे अब रात भर काम कर लूँ, रात भर शूट कर लूँ, तब वो चल जाही। हाँ, कर लेबो, कोई दिक्कत नहीं। Thank you so much. का नाम है जी तोर? क्या बोले? क्या नाम है आपका? चंचल निषाद। चंचल। और आपका? सीमा साहू। अच्छा, चलो ठीक है, कल का व्लॉग देख लेना, ठीक है? कल के व्लॉग देखहू ना? Yes ma'am. Yes ma'am. ऐसे लगत हे स्कूल के मैं टीचर हूँ। यस मैम, हाँ मैम, ओके मैम। मजाक करत हँव ना, मजाक है। चलो ठीक है दीदी, चलते हैं, बाय बाय। अच्छा लगा, मैं जल्दी जल्दी डाल दूंगी, कोशिश करूंगी। ठीक है, चलो बाय बाय। चले जी, पर्स ला रख लेना, नहीं पकड़ सकस का? हैं, यही प्यार है तो। यहाँ तक के। हाँ, तो लाभेच ना, पैसा पूरा वही में रखा है। सब बढ़िया। कहाँ रहते हैं आप? मैं ये रावतपुरा से। मैं आपका ही वीडियो देख के ना यहाँ आई। अरे वाह, thank you so much. अच्छा, कुछ पसंद किया? हाँ, ये जीन्स मेरे हाँ, टॉप भी वैसे नया नया आया हुआ है। टॉप वगैरह कुर्ती देखना, घूम घूम के देखोगे तो पता चलेगा। हाँ। संगवारी हो, का है ना, आज मैं कोल्ड ड्रिंक पियत पियत ना थोड़ा से कांच के टुकड़ा मोर गला में फंस गए है। और वैसे लगत हे, पता नहीं आज आखिरी दिन तो नहीं है करके डर कुछ आखिरी दिन नहीं है। अंकल मोला ना एक ठन नुस्खा बताए। नुस्खा नहीं बे, नुस्खा। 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 नुस्खा नहीं, नुस्खा। नुस्खा बताए, पानी में चाकू ला ऐसे ऐसे करके पिए से ना वो हट जाथे, ले कट जल्दी जाथे। पी, हाँ। जय बजरंग बली। पूरा पी। संगवारी हो, दिन भर से थक हार के अभी हमन आए हन डिनर करे बर, अउ हमन करत हन कैंडल लाइट डिनर नहीं, डिनर डेट में आए। कैसे जी, तो बहुत दिन बाद मोला लेके आए ना डिनर डेट में। डिनर डेट में बहुत दिन बाद का, बहुत महीनों बाद आए। बहुत महीनों बाद आए। साथ में, मतलब सिर्फ हमन दोनों जन। ऐसे तो खात रहिथन, ऐसे तो खात रहिथन खाना डेली, लेकिन आज हमन प्रॉपर खाना खाए बर आए हन। यस। और ऑर्डर कर चुके हैं, बैठे हैं, बहुत ज्यादा भूख लगत हे। का ऑर्डर करे हस? हमन ऑर्डर करे हन अभी ग्रीन पीस मसाला और बटर नान और तंदूरी रोटी। एला तंदूरी रोटी खाना है और मोला खाना है बटर नान। मोला बटर नान बहुत पसंद है और काफ़ी दिन हो गया मोला नहीं खाया ना। का पता बटर नान जाए से थोड़ा सा गला ठीक लगी। तो संगवारी हो, हाँ, अगर आप मन वीडियो देखा तो अगर आप मन ला भी पता होही कि कांच के टुकड़ा अगर गला में फंस जाथे या अटक जाथे, अंदर खिला जाथे, तो कुछ एकर नुस्खा, नुस्खा। कुछ एकर नुस्खा। कुछ अगर एकर नुस्खा होही, तो आप मन प्लीज कमेंट करके बताहू, या आप मन ला नॉलेज नहीं होही तो दादी, मम्मी, बुआ, है ना, नानी से पूछ के प्लीज मोला बता दो। मोला अच्छा नहीं लगत है, पता है, मेरा अच्छा लगत है। तो आप मन चाहत हो कि मैं ब्लॉग ना बना पाऊँ, नहीं ना, तो प्लीज कुछ ना कुछ सॉल्यूशन भेज दो। ये आगे तोर सुखड़ा रोटी, मोर ये रोटी, ग्रीन पीस मटर, वाओ, ठीक दिख रहा है। धनिया ते नहीं बोले रहेस यार, ते धनिया नहीं बोले बेबी, धनिया डल गे, बड़ा दिक्कत है बेला। आधा समय तो हमन ला धनिया हटाए में लगी। और मसाला पापड़ वगैरह भी मंगाबो का? बोल दे, बोल दे, बोल दे, का बोल दे? हाँ, कर दे।